राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज होगी बेबे कनागतां की मौस, आखिरी कनागत है आज। और आज के दिन तो भाई सारे अपने पितर देवां के, भूले बिसरे के भाई सबके लिकड़ जाएंगे कनागत। अर वे मेरी सासू माँ का तो आजे का कनागत है, कनागतां की मौस नै बेबे गुजरी थी मेरी सासू माँ। तो देखो कितना बढ़िया दिन पाया था वे मेरी सासू माँ नै, बहुत भाग आली थी, खुले दरबारां गई। अर भाग आली न्यू समझां हां बे उसनै हम, के वा भाई जब भी दुनिया तै गई तो अपना भरया पूरा परिवार छोड़ के नै, बेटे, बेटी, बहू, जमाई, पोते, पोती, भाई सब नै हंसदा खेलदा छोड़ के नै इस दुनिया तै विदा हुई थी। तो बेबे इस तै भाग आला और के हो भाई? तो हम भी न्यू सोचां हां भाई, जब भी इस दुनिया तै जावां तो अपने परिवार नै भाई सारा नै हंसदा खेलदा छोड़ के जब जावां। तो वे बहुत भाग आली थी, बहुत बढ़िया लुगाई थी। तो उसनै भाई कोई पूरे गाम में बिसराण आला नहीं। तो वे सत सत प्रणाम है भाई मेरी सासू माँ नै। तो बेबे यो खीर बनाऊँ हूँ, अर बेबे यो हलवा बनाऊँ हूँ। बताइयो किसकै कुकर कुकर काढ्या करै हैं? म्हारै तो बेबे मीठे तै काढ्या करै हैं। देखी है मन्नै कई बाहण बेटियां कै भाई, वो सारा ढाल का भी बनावै हैं, सब्जी भी बनावै हैं, और जो भी खाया करदे नी भाई, वो ही बनावै हैं। लेकिन म्हारै इसा सिस्टम है भाई, मेरी सासू माँ रै भी देखी है भाई, माँ रै भी देखी है, जो म्हारी बड्डी है, कि म्हारै मीठे तै लिकड़्या करै है कनागत। अर रोटियां में भी नमक नहीं गेरया करदे, जो भाई वो मंडे काढे हैं नी श्राद्ध के, तो उनमें भी नमक नहीं गेरया करदे भाई। तो हम भी जुकर भाई मेरी सासू माँ रै काढ्या करदी, माँ रै काढ्या करदी, तो भाई हम भी न्यूए काढां हां। ना तो भाई बनांदे हाण तो कुछ जोर नहीं पड़दा, कितना ए कुछ बनवा लो, जी लाग करदे हाण काम तो। और बेबे एक आपनै अमावस की आज कहानी भी सुना दूंगी, बहुत बढ़िया कहानी। अर बेबे अपना काम भी बन जाएगा और कहानी भी सुन लियो। सुनियो बे कहानी, अर मैं भी सुनूंगी कहानी। कहानी मन्नै पहले कह दी, ये मैं भी सुनूंगी आपके गेल्लै, अर आप भी सुनियो। राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियो, आज आपनै अमावस की कहानी सुनाऊंगी बेबे, मेरी माँ नै सुनाई है, और सुनियो आप भी, बताइयो आपनै किसी लागी। एक राजा था भाई, और उस राजा कै राणी थी नी जो, वा बहुत बढ़िया थी, सुशील स्वभाव की भाई, बहुत सीधी पाधरी इंसान थी, बहुत अच्छी इंसान थी। राजा प्रजा भाई सब चाहवै थे उसनै, बहुत खुश होया करदे उसनै देख के नै, तो घणी बढ़िया थी वा। और उसनै जिंदगी में वे बाहण बेटियो कदे दुख नहीं देख्या। वा इसी इंसान थी, उसनै कदे जन्म तै लेके नै दुख नहीं देख्या था। तो एक सेठ का घर भी था भाई राजा के घर के धोरै, और जो वा सेठाणी थी भी, वा उसकी दोस्त भी थी। तो एक दिन के होया भाई, सेठ का लड़का गुजर ज्या है, और सेठ और सेठाणी भाई घर के सब रोण लाग ज्या हैं। तो उसनै रोंदे सुणे राणी नै, तो वा राजा तै बोली है कि महाराज, रोण की आवाज आवै, कित तै आवै है? बोल्या, राणी, है कि सेठ का लड़का गुजर गया और वे रोवैं हैं भाई उसके माँ बाबू, सेठ और सेठाणी। तो बोल्या, क्यां तै रोवैं हैं फेर? बोल्या, और दुख पड़ रहा उनमें, दुख में रोवैगा आदमी, उनका बेटा चल्या गया। बोल्या, ए महाराज, यो दुख के होवै है? मन्नै उस दुखे का नहीं बेरा, तू मन्नै दुख बता दे, किसा होवै है, किसा किसा, क्यूकर होया करै यो दुख? तो वे बाहण बेटियो, उसनै दुख का बेरा ही नहीं था। तो वा पूछै गई राजा नै, राजा कै भी भाई गुस्सा हा हो गया, उसनै भी भाई छो में कह दिया कि दुख तन्नै मैं कुकर समझाऊं, दुख कुकर होवै, तन्नै आज तक दुख देख्या ही नहीं है। तो बोल्या, दुख न्यू होया करै कि तेरा अपना लड़का है, इब इसनै बोल्या तू बगा के देख महल तै तळै, अर यो मर ज्यागा बोल्या, फेर तन्नै दुख का बेरा लागेगा। अक ओ होया करै है दुख। तो उसनै के था वे बाहण बेटियो, उसनै तो सीधी पाधरी थी वा तो बेचारी, वा तो दुख देखणा चाहवै थी, दुख किसा होवै है, बस उसकी तो या लगन थी। तो उसनै के करया, अपना लड़का महल तै नीचे फेंक दिया। तो राजा भी भाज्या भाई, नून तो कर दिया भाई काम, मैं तो समझाऊं था इसनै, समझाण के तौर पर बताऊं था। और नून तो भाई उसके लड़के के वो इतनी ऊंचे तै फेंक दिया उसनै, तो भगवान नै उसतै दुख नी दिखाणा था, तो उस लड़के कै बिल्कुल फूलकी भी नी आई वे बाहण बेटियो। तो उठ के नै भाई वो अपणे महल में आ गया और राजा भाई नीचे गया उसनै, अक मरया ए पावैगा भाई बेटा, तो देखे तो भाई बेटा सुरक्षित। और फेर सोच्या भाई राजा नै, इसनै तो कोनी दुख देख्या, इतना बड़ा काम भी कर दिया। तो राजा भी सोचण लाग गया, भाई इसका तो दुख करम में सै कोनी। तो फेर उसनै भाई देख्या, अक महाराज, मन्नै तो यू लड़का भी फेंक दिया महल तै नीचे, अर मन्नै तो दुख का ही भी नी बेरा पाट्या, दुख किसा होवै है। तो उसनै भाई पैंडा ही नी छोड़्या इस बात का, राजा का राणी नै। तो राजा बोल्या, अक बोल्या, इब लड़ाइयां में जाणा है, लड़ाई छिड़ैंगी न्यू अर न्यू उस फलाणा राजा गेल्यां अपणी, तो मैं किसे नै भी नी ले जांदा हूँ, मैं एकला जाऊँगा। अर एकला मैं, एकले की मेरी के पार बसावैगी इतनी सेना आगै, ओड़ै मैं मर जाऊँगा। अर जब तन्नै दुख का बेरा लागैगा। तो अक महाराज, जा बोल्या फेर, मन्नै तो दुख देखणा है। वा बोली, अक ठीक है। तो भाई दो चार दिन बीत गए तो लड़ाई का टेम आ गया। तो उसनै भाई कर दिया विदा, तिलक त्यालक करके नै, अक राणी जाऊँ हूँ मैं लड़ाई में, अर एकला ए जाऊँ हूँ, किसे प्रजा नै भी नी लेके जांदा, तो फेर तू दुख देख लिए, दुख के होवै है। तो अपणे तिलक त्यालक करके नै, दे के नै भाई हथियार भेज दिया राजा राणी नै, भेज दिया। तो भाई ओड़ै भी भगवान नै उसतै दुख दिखाणा ही था। तो एकले राजा नै वे, वो दूसरा राजा भाई पूरी सेना हरा दी उस राजा नै। तो जीत के आ गया राजा भाई, ढोल ढमाके बाजण लाग गए, अक राजा जीत के आ गया, राजा जीत के आ गया, एकला जीत के आ गया भाई, प्रजा नै भी ले गया था। तो राणी बोली आंदे, अक महाराज, बोले, इब भी कोनी बेरा लाग्या मन्नै तो, आप तो लड़ाई भी जीत आए, लड़ाई में भी चले गए एकले, मन्नै दुख का इब भी नी बेरा लाग्या। अर मन्नै तो दुख देखणा है बोल्या, मन्नै क्यूकर देखूं बोल्या दुख, मन्नै आज लग न्यूए नी बेरा दुख होवै के चीज है। अर वे बात भी सही है वे बाहण बेटियो, जिसनै दुख नी देख राख्या तो उसनै के बेरा भाई दुख के सार की, दुख की सार तो भाई दुखिया ए जाणै। तो राजा बोल्या, या तो ना पैंडा छोड़ै न्यू, इसतै तो भाई दुख दिखाणा ही पड़ेगा। तो राजा बोल्या, अक चाल गंगा जी पै चालांगे नहाण, कर ले बोल्या सारी तैयारी, अर ओड़ै दिखाऊंगा तन्नै दुख, मैं ओड़ै गंगा जी में डूब के मर जाऊंगा, फेर तू दुख देख लिए, फेर तन्नै दुख का बेरा लाग जाएगा। बोल्या, चाल महाराज। अपणा चले गए। चले गए तो राह में एक सुथरी ही जगह देख के नै भाई विश्राम कर लिया उननै। ओड़ै बाग बगीचे थे, बावड़ी थी पाणी की, और न्यू तै भाई स्वर्ग लोक में तै पार्वती और महादेव, महादेव बोल्या, अक पार्वती, चाल मृत लोक में चालांगे, बहुत दिन हो गए बोल्या मृत लोक में तो जाएं, अक देखां भाई कुण दुखी है, कुण सुखी है। तो वहाँ देखण आया करदे वे बाहण बेटियो, न्यू कहवैं हैं मृत लोक में भाई दुख निवारण भी आया करदे, कुण सुखी है, कुण दुखी है। अक चाल घणे दिन हो गए, मृत लोक में चालांगे। भाई आगे पार्वती महादेव और आगे धरती पै, महादेव बकरा बण गया और पार्वती बकरी बण गई। ओड़ै हरी हरी घास खड़ी थी, चरण लाग गए बावड़ी कै धोरै। और राजा बोल्या, अक राणी, रोटी खावांगे आड़ै, अर तू अपणा सामान समून नै खोल ले इतणै, अर मैं नहा आऊँ इस बावड़ी में, अर ओड़ै पाणी ले आऊँगा पीण खातर, अर नहा आऊँगा। तो राजा चल्या गया बावड़ी में, ओड़ै चरै थे वो बावड़ी कै धोरै को भाई बकरा अर बकरी। तो वह माणस की बोली बोलै, उनकी समझ में आवै भाई न्यू की न्यू, वह तो भाई भगवान थे। दो बोले, वह बोली, अक महाराज, अक यो, बोल्या, यो राजा है, अर बोल्या, तन्नै बेरा है, बोल्या, यू आड़ै ये के करण आ रहे हैं, गंगा पै आ रहे हैं, बोल्या, गंगा पै जावेंगे, अर यो गंगा में, बोल्या, डूब के मरेगा, अर यो अपणी राणी नै दुख दिखाण खातर आ रहा है, बोल्या। बोल्या, न्यू क्यूकर? बोल्या, इसनै जो या इसकी राणी है, इसनै जन्म तै कदे दुख नी देख राख्या। अर या न्यू कहै, मैं दुख देखणा चाहूँ हूँ, तो यो न्यू कहै, मैं गंगा में डूब के मरूँगा, जब तन्नै दुख दिखेगा। तो ये न्यू आ रहे हैं। अर वो बोल्या महादेव भाई पार्वती तै, अक पार्वती, दुख बोल्या इसनै इब भी नी दिखै, दुख बोल्या इस राणी नै इब भी नी दिखै। यो गंगा में डूबेगा, तो यो डूबै नी गा, गंगा मैया इसनै स्वीकार नी करेगी। तो यो डूबै कोनी, आड़ै दुख इसनै आड़ै भी नी दिखै। तो पार्वती बोली, क्यूँ महाराज, क्यूँ नी दिखै? इसा के है? इसा तो बोल्या इंसान कोए सै ए नी भाई धरती पै जिसनै दुख ना देख राख्या हो। या भाई किसी इंसान है, इसनै इसा के बढ़िया काम कर राख्या, इसे के कर्म कर राखे हैं इसनै, जो इसनै आज तक जन्म लेके ना, अर आज तक इसनै जन्म लिया पाछै दुख नी देख्या आज तक इसनै। अर दुख बोल्या इसनै कई बार दिखाण की भी कोशिश कर ली, इसकी किस्मत में कोनी लिख राख्या। तो फेर वा बोली पार्वती, अक महाराज, फेर किमे कारण भी होगा इसका, इसा के कर्म कर राख्या इसनै? अक पार्वती, इसनै कर राखे हैं बोल्या, पिछले जन्म में भाई इसनै अमावस के व्रत कर राखे हैं। तो अमावस के व्रतां में इतनी श्रद्धा, इतनी शक्ति, इतना वो होवै है, पुण्य होवै है इतना इनका, के दुख म्हारै भाई लोवै भी नी लागै। तो इतनी शक्ति, इतनी श्रद्धा, इतनी वा होवै है अमावस के व्रतां में। तो इस राणी नै अमावस के व्रत कर राखे हैं। ज्यांतै बोल्या इसनै दुख जन्म तै लेके आज तक ना तो दुख देख्या अर ना या देखै भाई, इतना इसनै पुण्य कमा राख्या है। अमावस के व्रत करके नै बहुत घणा पुण्य कमा राख्या इसनै, और दान भी बहुत कर राख्या है भाई इसनै, और दुखियां के भाई दुख भी निवार राखे हैं इसनै, बहुत कुछ कर राख्या है इसनै, अमावस का व्रत कर राख्या है। तो इस करके इसनै दिखै नी गा इसनै दुख। तो राजा सुणै भाई उसकी सारी बात, वे बाहण बेटियो, बावड़ी पै। तो फेर आके बोल्या अपणी राणी नै, अके राणी बोल्या, चाल, कोनी चालदे बोल्या गंगा जी पै, चाल बोल्या उल्टे चालांगे घरां। बोल्या, महाराज, इब के होया, मन्नै तो दुख देखणा है बोल्या, अर तू नू कह घरां चालांगे उल्टे। ना बोल्या, तन्नै बोल्या दुख देखणा कोनी राणी, तेरे किस्मत में दुख लिखे कोनी राख्या बोल्या। ये मेरी आँख खुल गई, मन्नै सारा बेरा लाग गया, क्यूकर तेरा भाई दुख तन्नै क्यूँ नी देख्या आज तक, जन्म लिया है उस दिन तक का, तो मन्नै इस बात का पता लाग गया है। तो तन्नै बोल्या मैं किमे कर ल्यूँ चाहे, तन्नै दुख नी दिखेगा। तो चाल बोल्या, फेर के करांगे उड़ै चाल के नै, चाल उल्टे चालांगे। तो आगे वे राज में, आके राज में भाई राजा नै ढिंढोरा पिटा दिया। के सब नै भाई, हर एक इंसान नै जो भी है नगर में, सब नै भाई अमावस का व्रत करणा है। और खूब भाई सब तै भाई राजा नै पुण्य दान भी करया और भाई सारयां तै भाई अमावस का व्रत रखवाया। तो सारे भाई पार तार दिए उस राजा नै भाई। तो नू कह हैं भाई, अमावस के व्रत करै तो इसका बहुत पुण्य मिलै है बाहण बेटियो। तो या कहाणी भाई किसी लागी आपनै, तो आप भी करणा चाहो तो भाई आप भी कर सको अमावस के व्रत। तो बहुत बढ़िया लागी भाई मन्नै तो या कहाणी, आप भी बताइयो आपनै किसी लागी। राम राम, जय हरियाणा, जय भारत। तो भाई बाहण बेटियो, बताइयो किसी लागी आपनै अमावस की कहाणी। और अपणा सामान भी हो गया है तैयार वे पितरदेवां का। ये रोटी बणा दी मंडे, ये हलवा, खीर, अर वे निरणा बासी काढ्या करां म्हारै तो, आप क्यूकर काढ्या करो हो, बिना खाए पिए नहा धो के नै, अर कनागत काढ के नै, अर वे फेर खाणा खाया करै हैं। और पंडत भाई हम जमा नी करदे, हम पंडत ना भाई, म्हारा गाम का है पंडत, तो हम मेरी सासू का नाम का भी अर मेरे ससुरे का नाम का भी भाई एक एक सूट अर दक्षिणा, तो उसनै भाई नुए दे दिया करां, आपे खा खू लेगा उसनै भाई जो कुछ खाणा होगा, तो सूखी दक्षिणा दे दिया करां। हाँ, तो वे नू करया करां हम तो, म्हारी बड़ी बडेरी भी भाई नुए करदी आई, तो हम भी नुए करांगे। इब इनके भाई देखो ये मंड्या में तो चार चार पीस बणा के ना, तो 16 कनागत होवैं हैं, ज्यूकर 16 पीस तो ऊपर धर्यावांगे भाई, का खाओ और कोई भी भाई जी जनार खाओ। और चार रोटी भाई गां नै दियावांगे। और मेरी सासू की काया तो कनागत है भाई आज, उसके अलग तै भाई कनागत के हिसाब तै उसका काढूंगी। तो वे बताइयो आपनै किसी लागी कहाणी और आपनै भाई किस किस नै काढ्या आज कनागत अपणे पितरदेवां का। तो मैं भी वे भाई इब कर लूँ तैयारी, दियाऊँ पितरदेवां नै भाई, बाट देखदे होंगे। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।